नमो रत्नत्रयाय ज्वजलपा। म्हिगः म्हिगः थें तुं हे वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वः ज्वनाः जि राजेन्द्रमान वज्राचार्य छलपोल छिकपिनि न्ह्यःने दं वये धुनागु दु। थ्व ज्याझ्वःया स्वंगूगु एपिसोड कथं थौं जिं छलपोल छिकपिन्त वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हालय् शाक्यमुनि सिद्धार्थ गौतम बुद्धया अन्तिम क्षणय् वसपोलं बियाबिज्याःगु धर्मदेशनायात छलपोलपिन्त जानकारी बीत्यनागु। झीसं स्यू थौंकन्हय् नं सुं नं मनुखं देह त्याग यायेत्यनी, मृत्यु वरण यायेत्यनी, सीत्यनी, व अवस्थाय् व मनुखं धाइगु चाहिँ दक्वं खँत सत्य साबित जुयाच्वनी। अन थाय् तक छलफल यो चाहिँ छलछाम धकाः यो जुइ मखु। अन मखुगु धइगु काचाक्क पिहां वइ मखु। अय्‌जूगु कारणं यानाः नं शाक्यमुनि सिद्धार्थ गौतम बुद्धया, शाक्यमुनि बुद्धया जीवनय् बुद्धत्व प्राप्त याये धुंकाः गुलि नं धर्मदेशनात बिल। थ्व सम्पूर्ण धर्मदेशनात मध्यय् अन्तिम क्षणय् जब च्याउ नयाः आउँ जुल, थःगु देह त्याग यायेत्यन। व देह त्याग यायेत त्यंगु अवस्थाय् गु कुशीनगरया पति धर्मदेशना खः थ्व। व समयलय् बुद्धं दक्वय् न्हापां चाहिँ छु धयाबिज्यात धकाः धाल धाःसा, छलपोलपिनिगु शक्ति धकाः धइगु, रश्मि धकाः धइगु छलपोलया चित्त मन खः। गुलि सटीक थ्व शब्द। थःगु चित्त, थःगु मन हे थःगु रश्मि खः। थुकिं हे जक विकास जुइ फइ। थुलि धासें चाहिँ बुद्धं चाहिँ छु नं धयाबिज्यात धाःसा, थथे जूगु कारणं यानाः दक्वस्यां थः हे स्वतन्त्र कथं थःके हे भर परे जुइमाः, मेपिं नाप भर परे जुइ मज्यू। अर्थात् निर्भर जुइमाः, मेपिं नाप भर परे जुइ मज्यू। खः नं खः। जब थःके सम्पूर्ण ज्ञानत दइ, अले थःगु ज्ञान प्रयोग यानाः वन धाःसा झी न्ह्याबलें सफलता दइ। तर झी अज्ञान जुयाः छुं नं चिज लोभनाः मेपिन्त न्यन धाःसा मेपिन्सं ब्यूगु ज्ञान गुणं यानाः झी मखुगु लँपुइ नं वने फु। अय्‌जूगुलिं थन थाय् लाक वयाः बुद्धं छु धयाबिज्यात धकाः धाल धाःसा, थःम्ह गुरु थः हे खः। सत्मार्गय् वनेगु निमित्त मन, चित्त नं चाहिँ खंकाः व थःके दु रश्मित थःम्हं चाहिँ बांलाक बिचाः यानाः अले सत्मार्गय् वने फइ। अय्‌जूगुलिं थःम्ह गुरु थः हे खः धकाः धयाः चाहिँ धयाबिज्यात। अन वयाः चाहिँ गुरु, झी चाहिँ शाक्यमुनि बुद्धं चाहिँ मेगु छु धयाबिज्यात धकाः धाल धाःसा, जब जब झीगु मनय् द्वेष भावना वइ, क्लेश भावना वइ, राग, मोह आदि इत्यादि भावना वइ, थ्व दक्वसितं हटे यायेत थःके दु किरण, थःके दु रश्मिं चाहिँ उइत चाहिँ त्वपुया छ्वयेमाः। छाय्‌धाःसा यो थ्व चाहिँ झी चाहिँ रिस, राग, द्वेष, मोह, ईर्ष्या वल धकाः धायेगु झीत थःथम्हं तुं रोग बी थें जुइ। थ्व हे खः झीगु आन्तरिक मार धाःगु नं थ्व हे खः। अय्‌जूगुलिं आन्तरिक मारं यानाः जब जब झीत चाहिँ नि मनय् दुःख जुइ, थ्व दुःखं यानाः झीत बिरामी नं जुयावनी। अय्‌जूगुलिं दुःखपाखें मुक्त जुइगु खःसा थःके दु ज्ञानं, अले व ज्ञानयात चाहिँ नि प्रस्फुटन यानाः थःम्ह गुरु थः हे जुयाः दक्व मध्ये न्हापां झी न्ह्याः वनेत कुतः यायेमाः। थःगु चित्त मनयात फराकिलो यानाः तःब्या यानाः वनेमाः। थुलि याये फत धकाः धाल धाःसा झी चाहिँ नि बांलाक न्ह्याः वने फइ। झीके अथाः चाहिँ नि इच्छात दइच्वनी, तर थ्व अथाः यक्व इच्छायात झीसं सीमित स्रोत व साधनं नं झीसं समाधान याये फइ। झी मनय् चाहिँ अशान्ति काये मज्यू, मनय् चाहिँ छु याये मज्यू धायेबलय् न्ह्याबलें कन्फ्युजन अर्थात् चाहिँ दोमन याये मज्यू। थौंकन्हय् मनूत अप्वः यानाः दोमन जुइगु, एकचित्त ला याये हे मफु। जिं ध्यान याना धकाः धयाः धाइ, व ध्यान धइगु वास्तवय् थुइ हे मखु। धाये जक सः हानं, मस्तय्‌सं ध्यान मयात धकाः धयाः, छुं जाँचय् बांलाक पास याये मफुत, नम्बर हये मफुत धकाः धयाः धाल धाःसा, ब्वनीबलय् ध्यान मवं धकाः धयाः धाये सः। ध्यान धकाः धइगु छु धइबलय् एकचित्त खः धकाः धइगु खँ हे ल्वःमंकीगु। अय्‌जूगुलिं बुद्धं थन थाय् लाक वयाः छु धयाबिज्यात धाःसा अन्तिम अन्तिम क्षणय् वयाः जिं आःतक गुलि नं धर्म देशना यानागु, व धर्म देशना एकछिनया लागि छथाय् चाहिँ नि लिकुंका ति। तर जिं आः धयाच्वनागु खँयात चाहिँ नि महत्त्वपूर्ण कथं चाहिँ नि बिचाः यानाः उइत न्ह्याबलें स्मरण यानाच्वँ। अर्थात् थःगु रश्मि थः हे खः। कतःया भर परे जुइ मज्यू, थःगु भर थः हे परे जुइमाः, निर्भर जुइमाः। थःम्ह गुरु थः हे जुइमाः। काम, क्रोध, रिस, राग, द्वेष, मोह थ्व दक्वं त्वःतेमाः। अले झी दुःखं मुक्त जुइ फइ। थ्व खँयात महत्त्वपूर्ण कथं चाहिँ नि भण्डारण याना तल धाल धाःसा, धुकुतिइ स्वथना तल धाल धाःसा, झीसं माःबलय् झीत छुं नं दुःख परे जुइबलय्, समस्या परे जुइबलय् झीसं थ्व दुःखयात चाहिँ नि निराकरण यायेगु लागि, दुःख मदय्केगु निमित्त छ्यले फइ। थ्व धकाः धयाः धइगु छु धकाः धायेबलय् मौकाय् हिरा फरे यायेमाः धाःथें बुद्धया वचनत, बुद्धया ज्ञानत जब जब झीसं थ्व अन्तिम वाक्यत लुमंकी, अबलय् अबलय् चाहिँ नि अले छुं नं समस्या वल धकाः धाःसा बुद्धं फलाना थासय् थथे धर्म देशना ब्यूगु खः धकाः धयाः लुमंके फत धकाः धाःसा थःगु जीवनय् सार्थकता दइ खः। थुलि जक मखु, उइत लुमंकाः थःम्हं स्यूगु सःगु ज्ञान गुण मेपिन्त नं बिल धाःसा थुके निरन्तरताया रूपय् थःगु जीवनय् नं प्रयोग याये फइ। सुइतं हे मबिल धाःसा व ल्वःमनावनी। तर निरन्तर रूपं बुद्धं बियाबिज्याःगु धर्मदेशना उपदेशत ज्ञान गुणया खँयात झीसं मेपिन्त नं बियावनेगु यात धकाः धाःसा व न्ह्याबलें भण्डार जुयाः झीके ल्यनाच्वनी। तर मबिल धकाः धयाः धाःसा व ल्वः नं ब्वनावनी। व खुयंकूगु बराबर हे जुइ। थुकेत कयाः बुद्धं छु धयाबिज्यात धकाः धयाः धाल धाःसा, यदि छलपोलपिन्सं जिं बियागु धर्मदेशना उपदेशतय्त मेपिन्त नं बिल, माली बखतय् थःत नं छ्यल धकाः धयाः धाल धाःसा, अबलय् जि छलपोलपिनिगु नापं मदयाः नं जि नापं दु थें च्वनी। अले जिगु बुद्धत्व प्राप्तया सार्थकता नं थन थाय् लाक दइ, गुबलय् थुकथं बियागु धर्मदेशना, धर्म उपदेशतय्त मेपिनिगु जीवनय् नापनापं थःगु जीवनय् नं चाहिँ छलपोलपिन्सं छ्यले फइ। अले व छ्यलाः दुःखं मुक्त जुइ फइ। अबलय् जि तापाक्क दुसा नं, जि नाप गबलें हे नाप मलाःसा नं छलपोलपिं दक्वं न्ह्याबलें जिगु साथ दु। जि थःम्हं बियागु धर्मदेशना, अले जिं बुद्धत्व प्राप्त यानागुया सार्थकता जुइ। जि सफल जूगु जिं भाःपी धकाः धयाः बुद्धं धयाबिज्यात। गुलि सटीक थ्व शब्द। मेपिनिगु सफलता हे थःगु सफलता। मेपिन्सं सफलया झी चाहिँ ताःलाके फुगु हे जिं ताःलाके फुगु। थुकथं ताःलाकल धकाः धयाः धाःसा जि न्ह्याबलें साथ दु। मखु मखु ज्या यात धाःसा जि न्ह्याबलें तापाक च्वनी। न्ह्याबलें गुलि सटीक चाहिँ थ्व चाहिँ धर्मदेशना जूगु दु। अय्जूगुलिं सुं नं मनूया मृत्यु वरण जुइ न्ह्यः, सी न्ह्यः अन्तिम क्षणय् गुकथं चाहिँ अभिव्यक्ति व्यक्त याइ, व धकाः धइगु दुने मनंनिसें पिहां वःगु पति अभिव्यक्ति जुइ। व हे महत्त्वपूर्णगु ज्ञान गुण नं जुइ। व हे महत्त्वपूर्णगु ज्ञान गुण धकाः धइगु झीगु गनं पिहां वइ ले धायेबलय् चित्तं पिहां वइ, मनं पिहां वइ। थ्व चित्त व मनं पिहां वइगु खँयात झीसं चाहिँ थुइके फत धकाः धयाः धाल धाःसा झीगु चित्त, झीगु मन नं विशाल हृदय जुइ। अले न्ह्याम्ह वःसा नं झीसं चाहिँ, चाहे व शत्रु हे जुइमा, चाहे व चाहिँ झीत स्याये धकाः धयाः वःम्ह जुइमा, चाहे न्ह्याबलें झीत ब्वःबी धकाः धयाः ब्वःबियाच्वंम्ह चाहिँ जुइमा, तर नं व मनू लिपा छु जुइ धाःसा झी न्ह्यःने वयेसातं हे झी थः हे तालं च्वनी, तर व मनू हच्वके जुइ धुंकी। उन्थालक झीसं छुं हे याये माली मखु। थ्व धकाः धइगु झीगु शरीरया ऊर्जा शक्ति रश्मि यानाः उइत ज्ञान गुण दइ। गथे कि अहिंसकं अन गुरु शिक्षायात बांलाक थुइके मफु वा गुरुं अहिंसकया पासापिनिगु गुगु चाहिँ नि क्षुद्रपन, मखुगु खँ ल्हानाः चाहिँ नि द्वेष भावना ब्वलंकेगु चाहिँ नि ज्या यात। गुरुं नं बांलाक उकियात थुइके मफुत। अहिंसकयात गुरु दक्षिणा चाहिँ नि छु बी धकाः अहिंसकं धाःबखतय् द्वःछिम्ह मनूया थ्व बुरापतिं चानाः जितः माः क्वखाय्के। द्वःछिम्ह मनूया बुरापतिं चाये धकाः धायेबलय् सुनानं थःगु ल्हाःया पतिं चाय्के बी ला? बी हे मखु। अले छु यात अहिंसकं? अन वनाः मनूत स्यास्यां बुरापतिं कयाः माः हना यात। तर 999 जनाया चाहिँ नि पतिं माः हना कयाः चाहिँ नि गुरुयात चाहिँ नि यंके चाहिँ नि न्ह्यः बुद्ध नापलात। अहिंसकं स्वयेबखतय् अन हिंसक जुइगुम्ह अंगुलिमालं चाहिँ नि छु यात? गुलिं लिनायंकू थें च्वं। थ्व छलपोल छिकपिन्त नं पक्का जुइमाः। जब जब झी चाहिँ नि छु धाःसा चाहिँ नि ई दइ मखु, अन्तिम क्षणय् ज्या यायेगु बानी। गन गबलय् गबलय् माली अबलय् अबलय् माः वनीगु चाहिँ नि न्ह्यःने उकियात चत्त मिलय् यानाः तयार याइगु मदु। अय्जूगुलिं बुद्धं चाहिँ नि अन्तिम चाहिँ नि थ्व चाहिँ नि परिनिर्वाण, महापरिनिर्वाण जुइ न्ह्यः चाहिँ नि धयाबिज्याःगु छु धाःसा, ज्यू धर्म उपदेश दक्वं ज्ञानया भण्डार सम्झे जुयाः थुइत चाहिँ नि धुकुतिइ स्वथनाति। मालीबलय् थुइत चाहिँ नि थःम्हं नं प्रयोग या। गबलय् गबलय् सुइत माली उइत नं बी या। अथे जुल धकाः धाःसा बुद्धत्व प्राप्त यानाः जिं बियागु धर्म देशनाया सार्थकता दइ। जि छिपिं नाप न्ह्याबलें नाप दइ। छिमिसं थुकियात लुमंका मतल धकाः धया धाल धाःसा व अवस्थाय् थःत मालीबलय् नं प्रयोग याये फइ मखु, छाय्धाःसा व लोभना वने धुंकी, लोभं उठिया तना वने धुंकी। अय्जूगुलिं व अवस्थाय् जि नापं दःसा नं गुबलें हे नाप मलाःम्ह चाहिँ नि ठहरय् जुइ। उलि जक मखु, थुकिं जि असफल जुल, जिगु बुद्धत्व बेकारय् वन धकाः धया धयागु धायेमाःगु अवस्था जितः सिर्जना जुइ धकाः धया बुद्धं धयाबिज्याःगु खः। अन्तिम क्षणयागु थज्याःगु चाहिँ नि वचनत तसकं हे महत्त्वपूर्ण, अर्थात् महापरिनिर्वाण जुइ न्ह्यः कुशीनगरया अन्तिम उपदेशया थ्व विभिन्न उपदेशत तसकं हे चिन्तन याये बहःगु खः, तसकं हे मनन याये बहःगु खः, तसकं हे लुमंका तये बहःगु खः। यदि छलपोल छिकपिन्सं थःगु जीवनयात सार्थकता बीगु खःसा, छलपोल छिकपिन्सं जीवनयात उपयोगी यायेगु खःसा, छलपोल छिकपिं चाहिँ नि दक्वसियां यय्काच्वनीगु खःसा, बुद्धया अन्तिम वाक्यत तसकं हे महत्त्वपूर्ण खः। आदरणीय दर्शकवृन्द, वज्रयान महासंघया प्रस्तुति, अले जि राजेन्द्र मानया प्रस्तुतिकरणय् वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वःया थ्व स्वंगूगु एपिसोड श्रृंखलाय् जिं बुद्ध वचनय्, बुद्ध उपदेशय्, कुशीनगरय् अन्तिम क्षणय् बुद्ध चाहिँ नि शाक्यमुनिं बिया बिज्याःगु अन्तिम उपदेशयात छलपोलपिन्त जानकारी बियाच्वनागु खः। आः बुद्धं धयाबिज्याःगु सन्दर्भय् बुद्धया दक्वं न्हापाया उपदेशयात धुकुतिइ स्वथं थौं ब्यूगु उपदेशयात महत्त्वपूर्ण कथं चिन्तन मनन या धाय्सातं व महत्त्वपूर्ण चिन्तन मनन छु धकाः धायेबलय् श्रवण या, श्रवण या कि मालीबलय् थःम्हं नं प्रयोग या, अले उइत अझ चाहिँ नि माला माला उकिया उपयोग गन गन जुइ, उकिया सिद्धान्त दय्कि। अले थःत मालीबलय् न्ह्याबलें प्रयोग या, मेपिन्त माःसां छ्यलाब्यु धाय्सातं बुद्धं न्हापा न्हापा ब्यूगुपति धर्म देशनात दक्वं भण्डारय् दुगुपति ला अथें लुमना वइ जुनि। अय्जूगुलिं थुकथं लुमंका कायेगु, अले थुकथं छ्यलेगु धकाः धइगुलिं छु धकाः धायेबलय् भण्डारय् तिनि स्वथं धकाः धाःगु चाहिँ नि छु, उकियात बांलाक च्वया तइति मालीबलय् उइत झीसं लुइके फय्क। दुगु ज्ञानयात मेपिन्त नं ब्यु धाःगु चाहिँ नि छु त, श्रावक यान। अले व ज्ञानयात मालीबलय् धुकुतिं लिकयाः थःम्हं नं छ्यः, उकियात अझ चाहिँ नि मात्तु मालाः छु छु ज्या वइ, छुकिया छुकियात ज्या वइ, उकियात लुइकाः छगू चाहिँ नि ज्या या धकाः धया धाः। थ्व महायान छगू न्हून्हू सिद्धान्त, न्हून्हू प्रिन्सिपलत प्रतिपादन या धकाः धया धाइ बिज्याःगु जुल। अनं वयाः अन्तिम वाक्य कथं गबलय् माली थःत नं छ्यः, मेपिन्त नं छ्यःकी धकाः धया धाः। वज्रयान बौद्ध धर्मय् उपाय कौशल्यताया आधारय् सर्व प्रकारं जगत सत्त्व प्राणी हिताय धाःगु थ्व हे खः। अय्‌जूगुलिं थौंया थ्व वज्रयान सन्देश, वज्रयान खँल्हाबल्हा ज्याझ्वःया स्वंगूगु एपिसोडयात थन हे तुं दिपाः कयाः कन्हय् हाकनं छलपोलपिं नापलायेगु बाचा यासें थौंयात बाय्, सुभाय्, भवतु सर्वमंगलम्।